होगा। मालिक। देख सुखिया हमर सामने कतिक बड़े बात बोल के चल दिस रे। तोर आघू में। वो गरीबिन के बेटी ल कोई हम अपन घर में बहू बना के ले आबो। तोर शान शौकत इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही दाऊ जी। दरोगा। हैं? कहीं वो सुखिया मोर नाक में चूना त नहीं लगा दिही रे। ये गांव के मन पोछइया नहीं मिलही का गा? पोछइया नहीं मिलही का गा? एक काम कर दरोगा। हाँ। धर ए 2 लाख रुपया। अच्छा। और ऐसे जगह जा और ऐसे आदमी ढूंढ के ला, ताकि महतारी बेटी ल जान समेत मार दे रे। ना रहे बांस। और ना बजे बांसुरी। हाँ, अभी जात हूँ, बाहर से गुंडा धर के लात हूँ। जल्दी जा। चल। बाहर से गुंडा लाहूँ, महतारी बेटी ल जान समेत मार दिही अउ 2 लाख रुपया पा जाही। तेकर ले महतारी बेटी ला जान समेत मिही धसा देंव का? 2 लाख रुपया मोला मिल जाही। अउ माईलोगन ला मारना कतिक बड़ के बात हे गा? एक लौठी चमका त राम राम सत्य है, खाए पिए मस्त है। जात हूँ, ये काम ला मैं कर दूँ कि एक दाऊ जी ल बता देता हूँ। ए दाऊ जी। हाँ दरोगा। मैं सोचे हूँ। अरे का सोचेस रे? महतारी बेटी ला जान समेत मैं धसा देंव का? वाह, तहूँ मर्डर कर दस रे। अरे कइयो मर्डर। दरोगा। हाँ। मगर मोला एक आध दो मर्डर के बात बता, ताकि मोला विश्वास हो जाए रे। मुसवा दई, मुसवा के मर्डर। मुसवा के मर्डर। दरोगा। मालिक। ये कोई मुसवा नो हे रे। त ये ह छुछू हे। छुछू हे। त का? मैं समझ गेंव दरोगा। दाऊ जी। तैं मोर इज्जत ल अपन इज्जत समझ के काम कर दूं कहत हस। त का? 2 लाख रुपया धरेस बेटा। धरेंव ना। भगवान कसम, कोई महतारी बेटी ल कोई जान समेत मार दे रे। त का? मोर 2 एकड़ जमीन तोर नाम में चढ़ा दूं। फेर का समझथे वो सुखिया? फेर देखथों मैं वो सुखिया ला। हाँ, देखते रहे ते सुखिया ला। अरे जे सुखिया हमर सीथा ल खा के पलिस। त का? तोर झूठा बतिया ला का टूरी पीस। ते जानत हस। तब बोलत हूँ। वो सुखिया आज हमर करा बढ़ चढ़ के बात बोलही रे। तोर आघू में। अरे वो सुखिया मोला का समझथे दरोगा? तोला अपन समझथे दाऊ जी। हाँ। आपसी भीतर के कथों, आपसी भीतर के। हाँ। अरे वो सुखिया बर मैं का का नहीं करेंव रे। ते हा कइयो हजार के लुगरा ले रहे दाऊ। ओकर टूरी के छट्ठी में गा, ओकर टूरी के छट्ठी। हाँ। वो बात ल मैं जानत हूँ, नहीं बोलना चाहूँ मैं। हाँ। ये ते आ ले ले सुखिया, इहीच रस्ता वाले ताबे, महतारी बेटी ल कुदा कुदा के छरहूँ। कहाँ जाए मोर मारे बुचाक के, ते आ ले ले सुखिया। हाँ, मोर गवई गंगा, बोरी पर। रोशनी। का होगे माँ? सुनत हस बेटी? हाँ माँ। ओ दाऊ जी के रोशनी कि महतारी बेटी ला मरवा देबो कहिके। अउ जेला दाऊ कथे ना, ओला करके रथे बेटी। मैं कहत रहेंव रोशनी, चला हमन गाँव नइ रहन बेटी, कोनो गाँव में जाके बनी भूती करके जी जबो रोशनी। चल बेटी, चल। नहीं माँ, मैं नहीं जाऊँ माँ। काबर नहीं जाऊँ कथस ते? माँ, मैं दीपक से बहुत प्रेम करथों माँ। रोशनी, ते रात दिन दीपक दीपक लगा हस रोशनी। ते दीपक से प्रेम करथस बेटी, लेकिन दीपक तोर से प्रेम नहीं करे। अगर वो दीपक तोर से प्रेम करतिस ना, हमर घर में आके तोर बाँह चढ़ा के अपन घर में लेके जातिस रोशनी। वो दीपक ह धोखादार हे बेटी, ते ओकर बात में झन आ। चल रोशनी चल। नहीं माँ। ये सुखिया, फटक के लौठी मारूंगा, तोर मर्डर अउ तोर टूरी कत्ल। कोन भेजे तोला गा? दाऊ जी। अउ का देही? 2 लाख रुपया। अउ का देही तेमा? 2 एकड़ जमीन। त 2 लाख रुपया, 2 एकड़ जमीन, ये महतारी बेटी के जान ले जादा होथे का? पैसा चाहिए, जमीन चाहिए, किसी का जान का परवाह हमको नहीं चाहिए। हाँ, तोला जान के परवाह नहीं चाहिए दरोगा। हैं? एक झन ला काबर मारबे दरोगा? त? मोर बेटी ला मारबे, ते दुख ला मैं नहीं देख सकों दरोगा। हाँ। अब मोला मारबे, त मोर बेटी दुनिया में एक झन नहीं जी सके, ओकर ले एक काम कर। का काम? हमन महतारी बेटी के बैठा था, चला कतका मजा आथे। चल, तुम्हर महतारी बेटी संघरा धसाहूँ मैं। सुखिया। काय? मैं थोड़ा अलग टाइप के आदमी हरंव वो। अउ का अलग टाइप के आदमी? मारे के पहिली 5 मिनट समय देथों। कुछु खाए के विचार हे? आलू गुंडा, भजिया, गुलाब जामुन, चमचम, रसगुल्ला? नहीं खान, हम कहींच ला नहीं खान। मत खा। अरे लॉलीपॉप, एक आध झन टुरा मन से मिलबे, मिलबे तोर आखिरी तमन्ना पूरा कर दूं मैं। बुद्धि सठिया गे एकरो। सुखिया। काय? मरे बर तैयार हो? तैयार हन, तभे त बैठे हन का? ले तैयार हो जा त। ये तुम तो महतारी बेटी संघरा बइठ गे रहेव या। मैं जान रहेंव भइया। हाँ। ते हमन ला मारे बर नइ आए हस, हमन ला बचाए बर आए हस। सुखिया। हाँ। दाऊ जी कथे, हाँ। अरे दरोगा, वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। हाँ। तेकर ले एक काम करवा दे, ये 2 लाख रुपया देथों अउ 2 एकड़ जमीन देथों, हाँ। महतारी बेटी ल जान समेत मरवा दे किहिस। त बाहर से गुंडा आतिस सुखिया, ते महतारी बेटी ल सहीच के धसा देतिस या। सही बात हे भइया। हाँ। ते रहि गेस तब ये महतारी बेटी के जान ह बाँच गे भइया। फेर हाँ, ये दे बालोद थाना में मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। चलो चार पहर रात ल ओकरे घर रुकबो, चलो, चलो। ए, देखत हस रोशनी, ए दरोगा ले अगर मारत नइ बनत हे, त कते कर गुंडा पोस के रखे हंव, कहात बेटी, चल हमन एकर बात मिनन चल। ये सुखिया। काय? कहाँ जात तुमन? हमन अपन रस्ता में जात हन। चलो नरवा में लेग के धसाहूँ तुमन ला। नहीं जा भइया, हमन तोरे संग जाबो भइया। मोर संग जाहू ना? हाँ भइया। ये सुखिया, हाँ। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, पायल छोड़ के हंसा जाना पड़ही ना। तोला जाना पड़ही ना, तोला जाना पड़ही ना, पायल छोड़ के हंसा जाना पड़ही ना, पायल छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ये भइया। हाँ भइया। ये साहू साहब घर के दे मेर हे गा? अच्छा, साहू साहब के क्वार्टर ला पूछे गा? वाह, आप मन क्वार्टर घलो रखथो? आप मन कइसन समझथो? ये प्लेन हे, प्लेन के दे दे। अच्छा। अउ मसाला होही त मसाला के दे दे। मउहा चलही गा? हैं? मउहा चलही गा? वो मउहा मोर लउहा ले धरथे दादा, मोर से नइ जमे ओहा। अरे यार, कुछ भी कुछ समझ लेथस। दाजी। अरे साहब मन के रहे के मकान ला क्वार्टर बोले जाथे भइया। अरे मैं पियच के क्वार्टर कथे का कहत रहेंव यार। अरे यार, ओ रंग मन दिखत ना भइया। वहा दे। तेकर सामने में गा साहू साहब के क्वार्टर हे। ये सुखिया। हाँ भइया। वहा दे रंग मंच कर हे कथे दीदी। अरे वहा दे मंच कर गा। कायला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। कायला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। कायला छोड़ के हंसा जाना पड़ही ना। ये साहब, ये साहब। हाँ, कौन है जी? अरे, मैं तोर बचपन के संगवारी बोलत हूँ साहब। देखो यार, हमारे यहाँ कोई साथी नहीं रहता और हमें अच्छी तरह से याद है कि साहब लोगों के साथ उठने बैठने और खाने पीने के लिए मिलते हैं ना, इसीलिए कई लोग दोस्ती बनाने के लिए आ जाते हैं यहाँ पे। चले जाओ यहाँ से। हाँ, मैं खवैया पियैया असन लगत हूँ। वो दिन के वादा ल भुला गेस? कहाँ गिस वो दिन के वादा? धीरज धर्म मित्र अउ नारी, आपतकाल परखियो चारी। काय कहेच के? ये सुखिया। हाँ भइया। ये तोपचंद अपन आप ला का समझथे? चल, इकर घर 1 मिनट नहीं रहन। चल भइया। चलो। चलो, चलो। धीरज धर्म मित्र अरु नारी। अरे, ये बात मैं निपानी वाले छोटू लाल से बोले रहे हूँ। ये कहीं वही छोटू लाल तो नहीं होही, जो आज मोर दरवाजा में आके आवाज लगाथे? चल, चल के देखना चाहिए। ए, छोटू लाल। चुप रे, सखिया। आ भइया, आ। अरे, डिप्टी में रहता था, डिप्टी में। घर में तुम पावर बताथस। कइसे करबे भाई, मैं अंदर में रहेंव, ते बाहर से आवाज लगाएस ना, तेकर वजह से तोर आवाज नइ परख पाएंव। अच्छा, ते अंदर वाला हो गे, मैं बाहर वाला हो गे हूँ। ते नाराज कर लिस भइया। का नाराज नहीं करी जी? आ भइया, आ। तोर बुलाए में, अरे तोर घर पानी नहीं रखों रे, पानी नहीं रखों। अच्छा? यहाँ तक के गिलास पानी नहीं पियों। नहीं? भले चाहा पी लूँ। देख छोटू लाल, अगर छोटे भाई के सामने में अगर बड़े भाई गलती करथे, ओकर गलती क्षमा करे लगथे कथे मोर भाई, तैं मोर गलती ला क्षमा नहीं करस छोटू लाल। आ भइया, आ। चला वो सुखिया। चल भइया, बलावत हे। कइसनो करके तोर बेटी के जिंदगी बन जाए। हाँ भइया। हाँ। ए छोटू लाल। काय? कइसे आना होइस मोर भाई? ये रेंगत आना होइस मोर भाई। अरे रेंगत आहस तेला त मैं जान गेंव, अइसे का काम लेके आहस बताबे? ये सुखिया हे। ए कहीं वही सुखिया त नहीं होही? जेकर पति देव आज ले घर छोड़ के गे, घर वापस नहीं आए। अच्छा, एकर ऊपर अइसन का विपत्ति आगे मोर भाई? ये सुखिया के लड़की हे। ये लड़की हा? ये लड़की। हाँ। अउ दाऊ के लड़का। अच्छा। ये मन रायपुर जवइया रहिसे। हाँ। अउ दुग्धाधारी मंदिर में जयमाला शादी करइया रहिसे। अच्छा, हाँ। ये बात ला दाऊ जी जान रहिस। हाँ। त कथे, का? अरे दरोगा, हाँ। वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे। हाँ। ते मोर शान, शौकत, इज्जत, अच्छा। पूरा मिट्टी मिल जाही। अरे। तेकर ले छे काम करवा दे। का काम? ये 2 लाख रुपया देथों। हाँ। अउ 2 एकड़ जमीन देथों। अच्छा। महतारी बेटी ल जान समेत मार दे किहिस। अरे। तब मारे बर तोर कर लाहूं। 1-1 लाख रुपया पाबो, 1-1 एकड़ जमीन पाबो। ते ओकर दाई ल धसा, मैं ओकर टूरी ल धसाथों। छोटू लाल, सोचना चाहिए। एक पुलिस ऑफिसर के सामने में माँ बेटी के मर्डर करे बर लाहस, अउ का इही दिन बर कहे रहे, ते जरूरत पड़ही त मोर साथ देबे करके, अउ कहीं ये काम में मैं तोर साथ दे सकथों? मानना रहतिस त इहाँ तक नहीं लातेंव संगवारी। बुलाए के कारण? मैं सुने हूँ। हाँ। ये बालोद थाना में, अच्छा, मोर दोस्त सीआईडी इंस्पेक्टर बन के आए हे। हाँ, हाँ। कानून के रखवाला हे। हाँ, हाँ। ये गरीब के कुछ मदद कर दिही कहिके तोर करा लाए हँव भैया। वाह छोटूलाल। हाँ, हाँ। अरे मैं तो सोचत रहेंव रुपया अउ जमीन के लालच में आके ये माँ बेटी के मर्डर करे बर लाए हस। हाँ, हाँ। लेकिन छोटूलाल, ते अच्छी तरह समझ सकथस मोर भाई, हाँ, कि एक इंसान के का कर्तव्य बनथे। जब ये काम लेके आए हस मोर पास ना, हाँ, तो ये काम में मैं तोर जरूर मदद करहूँ मोर भाई। हाँ। लेकिन छोटूलाल, का हे? तहूँ ला एक काम करे लगही मोर भैया। का काम गा? सबसे पहले एक काम कर, ये माँ बेटी मन मार डारही करके ना, कतेक प्राण बचा के भग गे भैया, तो पहले पास में बुला। ये सुखिया, आओ हो, आ। मानना रहतिस ते तुमन ला आधा बीच में दसा देतेंव। अरे गामीन। छोटूलाल, तैं तो जानत हस भाई, आजकल बड़े बड़े आदमी के लड़का लड़की के शादी के योग्य होथे ना, तो पूरा नाम पता, पूरा इश्तिहार ला एक पेपर के माध्यम से छपवा देथे। तो हम ह ना, ये लड़की के नाम पता, पूरा इश्तिहार एक पेपर के माध्यम से छपवा देबो। अच्छा ये बता, ये लड़की तोर मालिक देखे कि नहीं देखे? ये लड़की ला? हाँ। ये लड़की के सकल नहीं देखे दाऊ जी ह। तो काम बहुत जोरदार हे। एक काम करबे, जब यहाँ से घर वापस जाबे ना, तो कोई भी होटल, एक दुकान से एक समाचार पेपर ले लेबे। हाँ। समाचार पेपर अउ लड़की के फोटो ला अपन मालिक ला दिखा देबे। हाँ। अउ वो डहर के काम बनाना तोर जवाबदारी। अउ एती काम बनाना मोर जवाबदारी। हाँ। अउ जब तक कि लड़का ओकर पिताजी लेके यहाँ तक नहीं आबे ना, तब तक ये माँ बेटी मोर साथ में रही। अइसे? हाँ। अब मोरे एक ठो बात ला नाराज नहीं करते ते भैया। का बात हे भाई? ते फिलहाल ये लड़की के बाप बन जाते दादा। वाह छोटूलाल। हाँ। ये कइसे बात करथस मोर भैया? धर्म के बाप बने में कोई पाप नहीं मोर भाई, कम से कम ये गरीबिन के घर तो बस जाए। बस यही चाहत रहेंव संगवारी। हाँ, हाँ। ये सुखिया। हाँ भैया। एला चिन्हथस वो? एला तो नहीं चिन्हत भैया। हाँ, कहाँ के लड़की गतर के हेमंत भैया ताय वो। आई, उही साहब हरे ना? ता? पाँव परत हँव साहब। खुश रह बहिनी। बड़ दिन में देखत हे, तेकर वजह से नहीं पहचान। ओकरे सेती हरे। अरे रे गिड़ी, ओती काला देखत हस? चल पाँव ल पर। एक कन टूरा मन ला देखथे तान बकबिक, बकबिक। खुश रह बेटा। अपन उम्र के नहीं देखतिस गा, त वह डोकरा बइठे तेला देखत हे। कहाँ रहे रे माँ अम्बे की खोज? ए छोटूलाल, त ते ज्यादा देरी मत लगा, ते जल्दी से जा अउ लड़का ओकर पिताजी लेके ना जल्दी से यहाँ तक आ। तब तक दोनों कहिया? ये माँ बेटी मोर साथ में रही ना। चिंता करे के कोई बात नहीं मोर भैया। ले जात हँव भैया। ले ठीक हे मोर भाई। मैं जो काम कहे रहेंव, काम तो जरूर होगिस होही। महतारी बेटी के हत्या तो जरूर होगिस होही, मगर मोर एक झन लड़का, यदि कहीं ओला मालूम पड़ गे महतारी बेटी के हत्या होगे, तो कुछ के कुछ कर बैठ सकथे। एकर वजह से बहाना बना के ओला यहाँ से कहीं बाहर भेज देना चाहिए। ए दीपक, ए दीपक। हाँ बाबूजी। अरे पढ़ाई जीवन में तोर दोस्त यार से मिलके कोई फार्म भरे रहे बेटा? हाँ बाबूजी, वो दोस्त यार मन जिद करिस गा, तो फार्म भर दे रहेंव। अरे एकरे वजह से बेटा मोबाइल में मैसेज आए हे, कल तोर इंटरव्यू होना हे अउ तोला अंबिकापुर बलाए हे, समय जल्दी जाए ल पड़ही दीपक। बाबूजी। हाँ। भले फार्म भर दे रहेंव गा, मगर मोला नौकरी में जाए के अइसे कोई शौक नहीं बाबूजी। देख दीपक, आज के जमाना में आदमी मुठा में लाखों रुपया धर के घूमत हे, खोजे में नौकरी नहीं मिलत बेटा। तोर किस्मत ल देख, जे तोला घर बैठे नौकरी मिलने वाला हे। ए समय ल अपन हाथ से मत गवा दीपक। बाबूजी। हाँ। भगवान के देते हमर घर अइसे सब कुछ हे गा, फेर मोला नौकरी में जाए के अइसे का शौक हे बाबूजी? देख दीपक, तोर मन के भावना मैं अच्छी तरह से समझत हूँ बेटा। तोर कहे के मतलब हे कि हमर घर अतिक धन दौलत, अतिक जमीन जायदाद हे, आखिर का काम आही? बाबूजी के अवस्था भी कमजोर होत हे, तो खेती किसानी तैं करहूँ कथस, एला अपन दिल से निकाल दे बेटा। अभी मोर पास सामर्थ्य हे खेती किसानी करे के, तोर समय नौकरी करे के, तैं नौकरी में जा दीपक। मैं नहीं जाऊँ बाबूजी। तो फार्म काबर भरे यार? भले फार्म भर दे बाबूजी, मगर मैं नौकरी में नहीं जाऊँ। बड़ा विचित्र बात। अब अतिक जे नौजवान लइका, समझाओ ते समझाओ कइसे? मोर तो दिमाग के काम नहीं करत हे भाई। ए दीपक के बाबू। अरे काय वो? का सु? हमर घर में का चीज की कमी पड़ी वो? फार्म फार्म की कथस? का कुकरी फार्म को कथस? तोर कान ह बने सुनाथे कि नहीं सुनाय? तभी की का दे फार्म फार्म कहीं की? अरे नौकरी के फार्म। ये दे नौकरी के फार्म। नहीं, कुकरी फार्म। त का दीपक के बाबू, हमर लइका नौकरी करही कथस ओ? त अतिक जब पढ़े लिखे नौजवान लइका कइसे गली गली घूमही वो? नहीं दीपक बाबू, हाड़ी के सुद्धा कस झक हमर लइका वो। हाँ। ओला नौकरी नइ करान। तब? बल्कि ना, ओकर हर शौक ला पूरा करबो वो। अइसे ते का एकर हर शौक पूरा कर सकथस? दीपक बाबू। हाँ। हमर लइका ना, जेला खाहूँ कही, तेला खवाबो। वाह। हमर बेटा ना, जइसन पहिनहूँ कही, तइसन पहिराबो। अच्छा। अउ हमर दीपक ना, हाँ। जइसन रेंगहूँ कही, तइसन रेंगाबो। तोर लइका हा मुड़ी भार रेंगहूँ कहत हे, रेंगाबे? आई, ए बस्ती के लइका मन रेंगही, ते हमरो लइका रेंगाबो। ए दीपक के माँ, ए घर में तोर नी चले, मोर चलही मोर। दीपक, ए समय तोला जाय ल पड़ही बेटा। ठीक हे बाबूजी, मगर मोला 2 मिनट सोचे के मौका दे सकथो? हाँ, ये बात बोल न गा, जवान लइका अस, अपन भविष्य के बारे में स्वयं ला सोचना चाहिए। जा सोच ले बेटा, सोच ले जा। ठीक हे बाबूजी, चल, वो बात ला तो मैं भुलात हँव। कल रोशनी ल मैं 10 बजे बस स्टैंड में लाटाबोड़ में बुलाहूँ। चल, इही बहाना रोशनी से मुलाकात हो जही अउ साथे साथ नौकरी में चल दिहूँ। ए बाबूजी। हाँ दीपक। मैं नौकरी में जाए बर तैयार हँव गा। अइसे ना? हाँ। ए दीपक के माँ। हाँ दीपक के बाबू। दीपक जाए बर तैयार हे, एकर बैग में सब कपड़ा मन ला जोर दे। ले ठीक हे, तैयारी ला करत हँव। दीपक, बेटा, जाए बर तो जात हस गा, जाते भार ना एक बार जरूर फोन कर लेबे बेटा। मोर माँ के ममता मार जाही दीपक। का बात करथस दीपक के माँ? अरे लइका कोई सबर दिन बर जात हे वो। लइका के नौकरी पक्का होन दे दीपक के माँ, हम पैसा वाला अन, ट्रांसफर करा के अपन गांव के नजदीक बुला लेबो। तेकर बर ते चिंता करथस? माँ, बाबूजी सही बात ला बोलत हे वो। ले बाबूजी, मैं जात हँव गा। ठीक हे बेटा, खुश रह। ले माँ, मैं जात हँव। अरे, समय तो बहुत ज्यादा हो गया, लेकिन रोशनी के कोई खबर नहीं। खैर, कोई बात नहीं, लड़की के जात काम काज में थोड़ा लेट हो जाथे, ओकर घर डहन जाके पता लगा लेथंव। घर में तो ताला लगे हे, लेकिन रोशनी के कोई अता पता नहीं। कोई बात नहीं, पड़ोसी भैया से पूछ लेथंव। ए भैया, ए भैया। कौन जी? भैया, मैं दीपक बोलत हँव गा। अच्छा हाँ दीपक, का बात हे गा? भैया, ए सुखिया के घर तरफ गे रहेंव, देखथंव कि घर में ताला लगे हे। ओमन कहाँ हे भैया? अच्छा, सुखिया अउ रोशनी ल पूछे दीपक? हाँ भैया। सुखिया रोशनी ल लाटाबोड़ के बस स्टेशन में देखेंव यार, बैग वगैरह पकड़िस साथ में, चेहरा से एकदम उदास लगत रहिस भाई। लगथे यार कहीं घर छोड़ के जात हे ओमन। मैं समझ गया, हो ना हो ये मोर बाबूजी के चाल हे, तभी मोला नौकरी में जाए बर भेजिस। मगर वाह रे पगली, अरे जाए से पहले तो अपन दीपक के ख्याल कर लेते। का इही जगह में मैं तोला मिले बर बुला रहेंव? अउ इही दिन बर ये दोनों झन मिल के सपना ला संजोए रहे। अरे जइसे बिना पानी के पंछी जमीन में तड़प तड़प के अपन जान दे देथे रोशनी, वइसने तोर बिना ये तोर दीपक ह तड़प तड़प के अपन जान दे दिही रे पागल। ते कहाँ हवस रोशनी? आजा रोशनी, आजा रोशनी, आजा रोशनी। दिल नहीं माने देखे बिन तोला, भटकत आँखी तरसत झोला। तोर नाव के माला मैं जपत रहिथों, तोर नाव के माला मैं जपत रहिथों। तोर पारा गली मा गिजरत रहिथों। कब तैं आबे तोर रस्ता देखत रहिथों। दीपक, ये तो दीपक के आवाज असन लगथे। कहीं ये मोर धोखा तो नोहे? नहीं, अइसन नहीं हो सके। दीपक, आज मोर माँ के जिद के वजह से तोला बीच मझधार में छोड़ देंव दीपक। जइसे बिना पानी के मछली तड़प तड़प के अपन जान दे देथे, वइसे ढंग के रोशनी तड़प तड़प के अपन जान दे दिस दीपक। दीपक, मोला तो अइसे लगथे कि तैं बीच मझधार में छोड़ देबे तइसे लगथे दीपक। तैं कहाँ हस दीपक? आजा दीपक, आजा दीपक, आजा दीपक। काबर छोड़े मोला रे मझधारा मा के, काबर छोड़े मोला रे मझधारा मा के। मन मा बसा के, दिल मा समा के, मन मा बसा के, दिल मा समा के, दिल मा समा के। छोड़े मोला रे मझधारा मा के, छोड़े मोला रे मझधारा मा के। तोर बिना मैं कइसे रहूं, कइसे जिनगी पाहूं? तोर बिना मैं कइसे रहूं, कइसे जिनगी पाहूं? बिलप बिलप के जिया, कइसे मन मनाहूं? बिलप बिलप के जिया, कइसे मन मनाहूं? मन मा बसा के, दिल मा समा के, मन मा बसा के, दिल मा समा के, दिल मा समा के। छोड़े मोला रे मझधारा मा के, छोड़े मोला रे मझधारा मा के, छोड़े मोला रे मझधारा मा के, छोड़े मोला रे मझधारा मा के। रोशनी, अरे कहाँ चल देस रे पागल तैं मोला छोड़ के? अरे का इही दिन बर वादा करे रहेन कि संगे जीबो अउ संगे मरबो अइसे? लेकिन कहाँ गिस आज ओ तोर वादा? आखिर तैं मोला सपना दिखा के छोड़ देस ना। अरे अइसे का मया के रोग लगाए रे पगली कि तोर बिना ना जी सकत हों, ना मर सकत हों। कइसे रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। कइसे रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। तोर बिना जिया जाए ना। तोर बिना रह जाए ना। तोर बिना जिया जाए ना। तोर बिना रह जाए ना। कइसे पिरीत के दिया ला जलाए संगवारी, जिया मोर तरसाए ना। कइसे रोग मया के लगाए संगवारी, तोर बिना जिया जाए ना। ए पंछी के पर कतरा गे, ना। अभी लगे नहीं बनवारी मोर, मन मोहा गे तोर मया। अभी लगे नहीं बनवारी मोर, मन मोहा गे तोर मया। ये जिनगी तोर बर वो, तोर मया मोर बर वो। ये जिनगी तोर बर वो, तोर मया मोर बर वो। अभी लगे नहीं मन रानी मोर, मन मोहा गे तोर मया। अभी लगे नहीं मन रानी मोर, मन मोहा गे तोर मया। मन मोहा गे तोर मया। मन मोहा गे तोर मया। कहाँ जात हस जी? छोटू। हाँ। जाय बर तो अंबिकापुर जाय बर निकले हंव भैया। हाँ, हाँ। लेकिन रोशनी के अगोरा करत हंव भाई। कोन जनी मोला कहाँ छोड़ के चल दिस भैया। रोशनी के याद ला भुला जा। रोशनी के होगे मर्डर, ओकर दाई के होगे कतल। छोटू, कहि दे भाई, के बात झूठ हे भैया? ये बात सत्य हे। सारी बात ला तोर बाबूजी जान रहिस। कथे, अरे दरोगा, वो गरीबिन के बेटी मोर घर बहू बन के आगे, ते मोर शान, शौकत, इज्जत पूरा मिट्टी में मिल जाही। तेकर ले छे एक काम करवा दे, ये 2 लाख रुपया देत हंव अउ 2 एकड़ जमीन देत हंव, महतारी बेटी ल जान समेत मरवा दे किहिस। माँ बेटी मर गे, ये दुनिया में नहीं हे, वो दोनों कोई का हत्या होगे, हत्या। छोटू। हाँ। ये मर्डर करइया कोन हे भाई? अच्छा, ते हरस छोटू, कोई तोला 2 लाख रुपया अउ 2 एकड़ जमीन दिही, त ते काकरो मर्डर कर सकथस? बोल, काकर मर्डर करना हे? ये तोर सामने में खड़े हे भाई। मोर नाड़ी ढिल्ला होगे मोर भाई। भैया, रोशनी ल मारे नहीं हों गा, रोशनी जिंदा हे जी, मोर दोस्त अगर हावे। त चल ना भैया, मिलाबे गा। त मिहिल सहलाबे गा। रोशनी के नाम न लेबे त हम पूछे पूछ करत रहथस। ले बता तो, ये फोटो काकर ये? ये तो रोशनी के हरे भैया। हाँ, एला कैसे नहीं जानबे? एकर शादी होइया हे। काकर साथ? ते समझ सकथस। मोर साथ जी? त का? तब मैं तो अंबिकापुर जाय बर निकले। अरे कैंसिल। तब? घर वापस। संगरा जाबो ना? हाँ, हाँ। तब बाबूजी ला शक हो जाही। त जी। कर ले काम कर, ते आगे आगे निकल, अउ मैं तोर पीछे लग जात हंव। ले मैं अघवात हंव त। मरी जाहूं, मरी जाहूं रानी तोरी प्यार मा, मरी जाहूं रे इंतजार मा। मरी जाहूं रानी।